پکې چاره وستي ها ابیس کشک او لمبا وګ زور کوي ښا په ایماندارۍ زور وکوي غپ نه لګوي زیدا بیچ دور شوی د دې نه پتی دغه ابیس ماشاءالله ابیس کشک پکڑانا مت چکی हाँ ये वारा शे चेक दक्कसी राशे हाँ ढीला ना कहीं माया ढीला ना कहीं चट पकड़वा लगा ढीला नहीं करो मच्छी को ढीला नहीं करो और पिउला हाँ अबेस ढीला ना कहीं मडी लगा हुआ हमरा दा यवा प्रे रे बाग बला सर राटेट गई लुई की ना बेरता अबेस बस माशाल्लाह रवाड़ा भाई आगा सर जायदा पकला रहता कई जायदा सर रहता कई खपा पौसला दक्कसी बस खुगम न गिल्ले लगा माशाल्लाह ताली अलका